त कैसे हो संगवारी हो, जय जोहार। तो आज की वीडियो में जानबो हमन छत्तीसगढ़ के सुपरहिट फिल्म यानी कि डोली लेके आजा, जो छत्तीसगढ़ के पहली फिल्म हरे जो हॉस्पिटल बनाना चाहत हे, तेला देखे बर आरंग के विधायक गुरु खुशवंत साहेब जी ह एह नया रायपुर विराट टाकीज म गे रिहिस हवय। साथ ही साथ अपन खुद के इंटरव्यू म बोले हे संगवारी हो कि हॉस्पिटल के सहयोग के लिए एह अनलिमिटेड यानी कि संगवारी हो जो भी लगही मैं दे बर तैयार हूँ। साथ ही साथ ये फिल्म ला देखे के बाद म जो बात बोले हे संगवारी हो, आवा जानबो और देखबो, तो वीडियो म बने रहो। कहाँ खड़े हूँ मैं? ये मॉल है, मॉल घूमे भी आया हूँ और यहाँ पिक्चर लगे हुए हैं। हमारे छत्तीसगढ़ के बहुत ही शानदार पिक्चर लगे, डोली लेके आजा। पिक्चर ला देखे ला आए रहे हैं और हम सब पूरा जनता यहाँ पर पहुँचे हैं। बहुत ही शानदार पिक्चर है, काबर कि मैं लगातार सुनत रहे हूँ जब से ये रिलीज होए है, मैं देखत रहे हूँ हर थिएटर के पीछे, हर पिक्चर हॉल के पीछे इतना ज़्यादा तादाद में भीड़ लगत रही। मैं देखत रहे हूँ, सुनत रहे हूँ यूट्यूब के माध्यम से, सोशल मीडिया के माध्यम से। तो निश्चित ही मोरो इच्छा है, काबर कि छत्तीसगढ़िया संस्कृति ला मैं बहुत ज़्यादा सपोर्ट करता हूँ, छत्तीसगढ़ी भाषा ला बहुत ज़्यादा सपोर्ट करता हूँ। और मैं देखता हूँ किस प्रकार से जैसे बॉलीवुड के पिक्चर आते हैं, हॉलीवुड के पिक्चर आते हैं, तो लोगन ओकर पीछे दीवानगी के साथ जुड़ते। मैं चाहता हूँ हमारे छत्तीसगढ़ के जो कलाकार मन हे, वो मन आगे बढ़े, वही कलाकार मन ला आगे बढ़ाए के वही छत्तीसगढ़ी पिक्चर ला देखे ला आए। और जब मैं पिक्चर ला देखे हूँ तो निश्चित ही बहुत ज़्यादा उत्साहित हूँ, बहुत खुशी लगी कि इतना अच्छा एक्टर और एक्टिंग बहुत शानदार।